चलो अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम कुल हुवल्लाहु अहद अल्लाहुस समद लम यलिद व लम यूलद व लम यकुल लहू कुफुवन अहद बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम कुल अऊज़ु बिरब्बिल फलक मिन शर्रि मा खलक व मिन शर्रि गासिकिन इज़ा वक़ब व मिन शर्रिन नफ़्फ़ासाति फिल उक़द व मिन शर्रि हासिदिन इज़ा हसद बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम कुल अऊज़ु बिरब्बिन नास मलिकिन नास इलाहिन नास मिन शर्रिल वसवासिल खन्नास अल्लज़ी युवस्विसु फी सुदूरिन नास मिनल जिन्नति वन नास बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अर्रहमानिर रहीम मालिकि यौमिद्दीन इय्याका नअबुदु व इय्याका नस्तईन इहदिनस सिरातल मुस्तकीम सिरातल लज़ीना अनअमता अलैहिम गैरिल मग़्दूबि अलैहिम वलद्दॉलीन आमीन बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अलिफ लाम मीम ज़ालिकल किताबु ला रैब फीह हुदल लिल मुत्तक़ीन अल्लज़ीना युमिनूना बिल गैबि व युक़ीमूनस सलाता व मिम्मा रज़क़नाहुम युनफ़िक़ून वल्लज़ीना युमिनूना बिमा उन्ज़िला इलैका व मा उन्ज़िला मिन क़ब्लिका व बिल आखिरति हुम यूक़िनून उलाइका अला हुदाम मिन रब्बिहिम व उलाइका हुमुल मुफ़्लिहून अल्लाहुम्मा आनिस वहशती फी क़ब्री अल्लाहुम्मा अर्हमनी बिल क़ुरआनिल अज़ीम वज्अलहु ली इमामन व नूरन हुदन व रहमतन अल्लाहुम्मा ज़क्किरनी मिन्हु मा नसीतु व अल्लिमनी मिन्हु मा जहलतु वर्ज़ुक़नी तिलावतहु आनाअल लैली व आनाअन नहारि वज्अलहु ली हुज्जतन या रब्बल आलमीन कहाँ से बचे हो बिस्मिल्लाह के साथ बैठो करी सब पढ़ाने से अच्छा है उंगली लगा मुँह पर शाबाश बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अलिफ बा अलिफ बा अलिफ बा काफ़ी शाबाश शुरू हो गया जी आज ताब जी सर्वजगा
اللہ ہم سب پر اپنی رحمتیں اپنی برکتیں اللہ اپنے کلام کی برکت سے ہم سب کے گھروں کے اندر خیر و برکت نازل فرما، اہل خانہ کے اوپر اپنی خیر و برکت نازل فرما۔ پروردگار جتنے بچے یہاں موجود ہیں تمام کے سینوں کو قرآن پاک کے لیے کھول دے، اللہ تمام کے لیے قرآن پاک پڑھنا آسان فرما، اللہ ہم سب کے لیے قرآن مجید پڑھنا عمل کرنا آسان فرما، ہمارے گھروں کے اندر قرآن کی برکتیں نازل فرما۔ پروردگار ہمارے کلاموں کو قرآن پاک کے مطابق استوار کرنے کی ہمیں توفیق عطا فرما۔ اللہ ہم سب کے